अरे चाचा, आप पाकिस्तान से भारत तो आ गए हैं, लेकिन यहाँ करेंगे क्या? बेटा अब्दुल, हम यहाँ तबाही मचाएंगे, तबाही। अरे ओ चाचा, पहले आप अपना इलाज करा लो, वरना आप यहीं निपट जाओगे। अरे बेटा रहमान, तुम मेरी टेंशन मत लो, मैं बिना भारत को बर्बाद किए अल्लाह को प्यारा नहीं होऊंगा। तो चाचा जी, हम इस वक्त भारत के कौन से राज्य में हैं? बेटा रहमान, तुम राज्य की बात क्यों कर रहे हो? अरे ओ चाचा, आपको नहीं पता, यहाँ भारत में उत्तर प्रदेश नाम का एक राज्य है, जिसका सीएम योगी आदित्यनाथ है। सुना है वो हम जैसे लोगों को 72 हूरों के पास पहुँचा देता है। कहीं अगर उसे पता चला कि हम पाकिस्तान से भारत घुसपैठ किए हैं, तो वो हमें लपेटे में ना ले ले। अरे बेटा रहमान, तुम डरो मत, उसकी टेंशन तुम मत लो, इसलिए हम छत्तीसगढ़ में आए हैं। क्यों चाचा जी, क्या छत्तीसगढ़ में योगी आदित्यनाथ जैसा कोई मुख्यमंत्री नहीं है? नको बेटा, तुम डरो मत, यहाँ ऐसा कुछ नहीं है। तो चाचा जी, मुझे कस के भूख लगी है, कहीं मुझे नाश्ता करवा दो। अरे बेटा अब्दुल, पाकिस्तान वालों ने हमें पैसे ही कहाँ दिए हैं? तो चाचा जी, हम खाली पेट मकसद कैसे पूरा करेंगे? बेटा अब्दुल, उसकी टेंशन तुम मत लो, यहाँ मंदिर में भंडारा मिलता है, वहाँ हम खाना खा लेंगे, वो भी दबा के। लेकिन चाचा जी, मंदिर का प्रसाद खाना तो हराम है। बेटा अब्दुल, भूख लगे तो खाना खा लेना चाहिए, चाहे वो मंदिर हो चाहे वो मस्जिद हो। बेटा अब चलो। लेकिन चाचा जी, यहाँ अगर हम ऐसे गेटअप में जाएंगे तो लोग हम पर शक नहीं करेंगे? अरे बेटा अब्दुल, उसकी टेंशन तुम मत लो, यहाँ भी मुसलमान रहते हैं। अच्छा ठीक है, तो फिर चलो। बोल बम, बोल बम। बेटा अब्दुल, तुम बोल बम क्यों बोल रहे हो? चाचा, ताकि लोगों को पता मत चले कि हम पाकिस्तानी हैं। सही पकड़े बेटा, बोल बम, बोल बम। पंडित जी, हमें बड़ी जोर की भूख लगी है, क्या हमें खाने को खाना मिलेगा? अरे जरूर मिलही भैया, काबर नइ मिलही, सावन के महीना है, खाना के तो दबा के मिलही। अरे चाचा जी, ये पुजारी क्या बोल रहे हैं, खाना देंगे कि नहीं? अरे बेटा, पुजारी बोल रहे हैं खाना मिलेगा दबा के। अरे चाचा जी, आपको कब से छत्तीसगढ़ी आ गई? बेटा रहमान, मकसद पूरा करने के लिए छत्तीसगढ़ी सीखना पड़ता है। लेवो गो भैया, बैठो, खाना खवाओ। ए ले भैया, तुम्हारा खाना ले, खवाओ। अरे चाचा जी, इतना सारा खाना तो मैंने अपनी जिंदगी में नहीं देखा। तो बेटा अब्दुल, सोचो मत, झपटो। अरे वाह चाचा जी, पेट तो फुल हो गया। लेवो गो पुजारी भैया, जावत हूँ, राम राम। राम राम भैया, राम राम। अरे चाचा जी, ये क्या, आपने तो इस्लाम की तौहीन कर दी। अरे बेटा अब्दुल, तुमने ठीक से समझा नहीं, इसे अल तकिया कहते हैं। अरे हाँ चाचा जी, आपने बिल्कुल सही कहा, मैं तो भूल ही गया था। अरे वाह चाचा जी, आज तो मजा ही आ गया। अरे बेटा अब्दुल, क्या हुआ, इतना खुश क्यों हो रहे हो? अरे चाचा जी, मैंने अपनी जिंदगी में इतना अच्छा खाना नहीं खाया। अरे बेटा अब्दुल, हमारे पाकिस्तान के पास आटा ही कहाँ है? लेकिन चाचा जी, क्या इतना सारा खाना यहाँ फ्री में मिलता है? हाँ बेटा, यहाँ फ्री में मिलता है, इसे भंडारा कहते हैं। काश हमारे पाकिस्तान में भी भंडारा होता। बेटा अब्दुल, खुश मत हो, हमें हमारा मकसद पूरा करना है। तो चाचा जी, हम क्या करें? बेटा, कल 15 अगस्त है, हमें वहाँ बम ब्लास्ट करना है। और चाचा जी, अगर हम पकड़े गए तो? बेटा अब्दुल, तुम इतने बेवकूफ कैसे बन गए? हम बम के साथ फट जाएंगे। लेकिन चाचा जी, हमें क्या मिलेगा? बेटा, हमें 72 हूरें मिलेंगी। अरे वाह चाचा जी, तो चलो जल्दी फटते हैं। चाचा जी, मेरे मन में एक डाउट है। अच्छा बोलो बेटा, क्या डाउट है? चाचा जी, आपकी उम्र कितनी है? बेटा, मुझे तो 60 साल पूरे हो गए। तो चाचा जी, आप इतने दिनों से कर क्या रहे थे? क्या मतलब बेटा, मैं कुछ समझा नहीं। अरे चाचा जी, 72 हूरों के लिए आप पहले क्यों नहीं फट गए? आप फट जाइए ना, अभी तो हमारी उम्र है। अरे बेटा अब्दुल, लगता है तुम पागल हो गए हो, मंदिर का प्रसाद खाकर तुम काफिर बन गए हो, तुम अपना मकसद भूल रहे हो। चाचा जी, मेरे ख्याल से अब्दुल ठीक कह रहा है। एक काम करते हैं, आप फट जाइए, हम वापस पाकिस्तान चले जाएंगे। ला हौल वला कुव्वत, आजकल के नौजवानों को हो क्या गया है? अरे चाचा जी, आप तो अपनी जिंदगी जी गए, हमें क्यों लपेटे में ले रहे हो? अरे बेटा अब्दुल, अगर तुमने मेरी बात नहीं मानी तो मैं पाकिस्तानी चीफ को तुम्हारे बारे में बता दूंगा, फिर वो तुम्हें आकर यहीं गोली मार देंगे। अरे यार अब्दुल, अब हम क्या करें? भाईजान, आप टेंशन मत लो, मैं हूँ ना। अबे तू क्या कर लेगा? रहमान मियाँ, हम बम बनाएंगे लेकिन फटेंगे नहीं। अबे तो फटेगा कौन? अबे ये चाचा फटेंगे ना, इसे 72 हूर से मिलने का बहुत शौक है। अरे नाचीजो, तुम क्या खुसुर फुसुर कर रहे हो? चाचा जी, हम फटने को तैयार हैं। शाबाश बेटा, मुझे तुमसे यही उम्मीद थी। अरे ओ भाई, सुनो तो, जरा रुको तो। अरे डोकरा, का होगे रे, अउ मोला काबर रोकत हस? चाचा जी, ये लड़का क्या बोल रहा है? अबे ये लौंडा तो मेरी बेइज्जती कर रहा है, अगर इन लोगों को बताया तो मेरी खिल्ली उड़ाएगा। सुन ना भाई भैंसा, ये रायपुर की सबसे बड़ी स्कूल कति मेर हे? काबर रे सारा, भीख मांगबे का रे? अरे मोटल्लू भाई, भड़कथस काबर? जा बे सारा, खाल्हे पारा म हवय। अबे ये साला छत्तीसगढ़ के लौंडा तो बहुत खतरनाक है। क्यों चाचा जी, उस लड़के ने क्या कहा? बेटा अब्दुल, हमें इस तरफ जाना है। चलो बेटा, आज मकसद का समय आ गया। आज हम छत्तीसगढ़ में इतने ब्लास्ट करेंगे कि छत्तीसगढ़ के लोग दहल जाएंगे। सही कहा चाचा जी। तो बेटा रहमान, तुम दक्षिण रायपुर में जाओगे और बेटा अब्दुल, तुम उत्तर रायपुर में जाओगे और मैं दक्षिण रायपुर में फटूंगा। ठीक है चाचा जी, तो फिर चलते हैं। चलो, अब मेरे मकसद का समय हो गया। हेलो भाई, सुनो, यहाँ पर स्कूल कहाँ है? अरे सारा बइला, छत्तीसगढ़ी नहीं बोल सकत रे? अरे भाई, भड़क क्यों रहे हो? सारा भड़कहूँ नहीं, छत्तीसगढ़ के होगे, छत्तीसगढ़ी नहीं बोल सकत हस। अरे मेरे भाई, भड़को मत, स्कूल कहाँ है बता दो ना। अबे तोर तो मरे के समय आगे, स्कूल जा के काय करबे? अबे इसे कैसे पता चला कि मैं मरने वाला हूँ? अरे छत्तीसगढ़िया मेरे भाई, मेरा बेटा स्कूल गया है, उसी के लिए बैग लेके जा रहा हूँ। अरे त 15 अगस्त के कोन बैग धर के जाथे? अरे मेरे भाई, वो सीएम मोदी के लिए बैग लेके जा रहा हूँ। अरे दलिद्दर, त तोला कतेकन दे दिही? अरे मेरे भाई, हम लोग खानदानी भिखारी हैं, इसलिए थोड़ा से में पेट नहीं भरता। ले ठीक हे रे, जा, ओती बर हवय। अरे बाप रे, ये छत्तीसगढ़ के लोग बहुत खतरनाक होते हैं। चलो यार, मैं अपना मकसद पूरा करता हूँ। ये साला ह मोला अपन देश के नी लागत हे। लगथे कुछ दाल में काला हे, अभी पुलिस ला बतावत हंव। नमस्कार बल्लू साहब, का बात हे, अतना जल्दी बुला लेस मोला ते हा? अरे टेंगना हवलदार, एक जरूरी सूचना मिले हे। सूचना मिले हे? कैसना सूचना गा? अरे टेंगना, पाकिस्तान से तीन झन आतंकवादी आहे हमर छत्तीसगढ़ में। त वो साले मन इहाँ का करे ला आहे गा? अरे टेंगना, आतंकवादी हे, बम फोड़े बर आही, अउ का करे बर आही? त सर, आतंकवादी मन बम काबर फोड़थे? अबे मैं कइसे जानहूँ रे, आतंकवादी मन मोर बुआ के बेटा हे का? त सर, हमन वो बेर्रा मन ला कहाँ खोजबो? खोजना तो पड़ही टेंगना, खोजना तो पड़ही। हेलो दरोगा साहब, मैं झंडू बाम बोलत हंव, मोला डाउट हे, हमर छत्तीसगढ़ में आतंकवादी आहे। का कहे, आतंकवादी आहे? अभी बता, बता। हाँ दरोगा साहब, मैं रायपुर के नंगरा पारा में हूँ, जल्दी आ। बेटा तोर फोन रखे से पहले बल्लू the fire वहाँ पहुँच जाही। चल बे टेंगना, एक झन आतंकवादी मिल गे। अले ना सर, ते जा ना, डौकी घुमाए लेगत हंव मैं हा। अबे टेंगना, देर सबेरे डौकी होगे रे। ले ठीक हे सर, चल। अरे यार, मोला फोन करे 1 घंटा होगे, ये पुलिस वाला मन हा कैसे नहीं आहे? साले मन अपन डौकी से थोड़ा चिपक गे हे। अरे अजरहा, पीछू देख। अरे सर, आप मन कतना बेर आए हव? बेटा ते डौकी के बात कर रहे ना, ओते बेर आन हमन हा। अले ना सर, एती ओती बात ला छोड़, ओती बर देख, आतंकवादी आहे। अबे तोला कोन कह दिस रे वो आतंकवादी कहिके? सर, वो सारा हा शकल से आतंकवादी दिखत रिहिस हे। अच्छा बता बे, वो कति गे हे? ए देती गिस सर, आतंकवादी हा। चल रे टेंगना, फॉलो मी। सर, वो सारा छोड़बे मत। अरे सर, इहाँ तो अब्बड़ झन हे, कैसे चिन्हबो आतंकवादी ला? अबे टेंगना, ध्यान से देख, आतंकवादी के हाथ में बैग होही। सर, वो दे बेर्रा दिख गे। ला सारा ले मेर। अरे भैंसा, आगू घुच रे। अरे सारा, पीछू देख रे। हाँ सर, बोलिए, क्या हुआ? काहीं नहीं भाई, काहीं नहीं। सर, वो तो शरीफ लागत हे। कैसे बे, ओकर माथा में लिखा हे का शरीफ हे कहिके? त सर, कैसे करंव मैं हा? बला सारा ले मेर। सुन तो भाई, एक खोपचा में आ तो। सर, मैं कुछ समझा नहीं। भाई, ये सारा आतंकवादी हरय। सर, थोड़ा साइड में आइए, पूछताछ करना है। बोलिए सर, क्या काम है? अबे, हमें डाउट है कि तू आतंकवादी है। नहीं सर, आपको गलतफहमी हुई है, मैं आतंकवादी नहीं हूँ। बेटा, हर आतंकवादी यही कहता है कि मैं आतंकवादी नहीं हूँ। सर, आप मेरा विश्वास कीजिए, मैं आतंकवादी नहीं हूँ, मैं प्योर छत्तीसगढ़िया हूँ। अच्छा, तो हमें ये बता, हमारे देश के प्रधानमंत्री कौन है? हमारे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी है। सर, ए टुरा बिल्कुल सही कहाथे। अरे बेटा टेंगना, थोड़ा चिल मार। अबे, अब मोला ये बता, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री कौन है? सर, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ है। अबे, त उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री कोन हे? अरे टेंगना, धर सारा ला। सर, मुझे माफ कर दीजिए, मुझसे गलती हो गई, मुझे जाने दो। अरे आतंकवादी, अउ ये बैग में का हे रे? सर, उसमें बम है। कैसे बे, बम में बस हे कि लहसुन फटाका भी हे? अरे यार टेंगना, वो टाइम बम हे कहाथे। सर, का कहे, टाइम बम? सारा, अभी देवारी नहीं आए हे, अउ ते टाइम बम ला का करत हस रे? वो क्या है भाई, मैं बम ब्लास्ट करने आया था छत्तीसगढ़ में। अरे सारा, ब्लास्ट करे म तोला का मिलही रे? भाई, हमारे मौलाना ने बोला है कि 72 हूर मिलेगा। अबे का कहे, 72 हूर मिलही रे? अरे आतंकवादी, मतलब हमन ए बम में फटबो त हमन ला 72 हूर मिलही रे? नहीं सर, आप लोगों को नहीं, सिर्फ मुझे मिलेगा 72 हूर। काबर बे, अतना भेदभाव काबर? अरे सर, मैं मुसलमान हूँ ना। त का होगे बे, तहूँ तो आदमी हरच। वो मैं नहीं जानता सर। अरे आतंकवादी, एती सुन बे। हाँ बोलिए ना सर। अबे तोर बाकी संगवारी मन कहाँ हे रे? नहीं सर, मुझे नहीं पता, मैं तो अकेला आया हूँ। अरे सारा आतंकवादी, ते मोर से झूठ मत बोल, समझ गए ना? तुमन तीन झन आए हो, मोला पता है। सर, आपको किसने बता दिया कि हम लोग तीन लोग आए हैं? अबे धुरंधर देखे तो नहीं देखे ते हा? देखे हंव सर, देखे हंव। हाँ बस, हमर आदमी हा तुंहर पाकिस्तान में हवय, उही बताए हे कि तुमन तीन झन आए हवा। बता, बाकी दू झन कहाँ हे? सर, कसम से मुझे नहीं पता। अरे टेंगना, लोहा गरम करके ला त रे। सर, आप गरम लोहे का क्या करोगे? बेटा, वो गरम लोहा ला तोर कुला म डालहूँ अउ मुँह कोतला निकालहूँ। सर, अल्लाह के वास्ते हमें माफ कर दो। बेटा, ये छत्तीसगढ़ है, यहाँ माफ नहीं, साफ करथन। अब मुँह खोलबे धुन रार ला घुसेड़हूँ। सर, मैं बताता हूँ, बताता हूँ, मुझे माफ कर दो। खुदा कसम, आज तो मैं ऐसा फटूंगा कि छत्तीसगढ़ के 36 टुकड़े हो जाएंगे। या अल्लाह, मैं आ रहा हूँ, तैयार रखना 72 हूर। अबे, इतनी जल्दी भी क्या है? अरे भाई, कौन हो आप लोग? अबे अकल के अंधे, वर्दी दिखाई नहीं दे रहा क्या? अबे टेंगना, एकर देश में वर्दी होथे ही कहाँ रे? कैसे सर, मतलब ए मन नंगरा दिखथे का? हव बे, मतलब एकेच बात हे। का रे अब्दुल, ते हमर छत्तीसगढ़ में का उखाने बर आए हस? अरे बाप रे, मैं तो फंस गया हूँ, अब मैं का करंव? आइडिया, एक काम करथंव, नाटक कर लेथंव। अरे सर, का होगे, ते मोला काबर रोकत टोकत हस? अबे टेंगना, देखे रे, ये सारा कैसे एकदम साफ छत्तीसगढ़ी बोलत हे। हाँ भाई, देखे हंव, सारा का बहुत टैलेंट हे। अरे अब्दुल, चल तो मोर संग में ते हा। अरे सर, मैं गरीब तोर संग कहाँ जाहूँ, मोला जावन दे। कैसे बे, एक झन जाबे 72 हूर करा? अबे रहमान, एदे रे तोर भाई आगे अब्दुल हा। हव गा रहमान मियाँ, वालेकुम। अरे अब्दुल मोर भाई, ते आ गेस? अरे बेर्रा, तोरे सेती मैं इहाँ हंव रे। तोला कोन कहिस बे मोर बारे में बताए बर? अरे अब्दुल भाई, अब तोला मैं का बताऊं, ये पुलिस वाला हा एक राड ला लाल करे हे। राड ला लाल करे हे? काबर रे? अबे ओ राड ला मोर कुला म डाल के मोर मुंह कोती निकालहूं किथे, त मैं डरा गेंव बे। तेकर सेती तोर बारे में बता देंव रे भाई। हव रे सारा, अब दुनों कुला म राड ला डालही। अरे चल ना सर, तीसरइया भी ला लाल लगही। अरे सर, हमर कका ल देख दाख के लाहू, बेचारा बीमार हे, मर मुरा जाही। या अल्लाह, अब मैं भी 72 हूर से मिलने के लिए तड़प रहा हूँ। चलो, मैं जल्दी फटता हूँ और हिंदुस्तान को दहला देता हूँ। अरे काका, रुक गा, अतना जल्दी का हे? अभी हमन हवन। ये पुलिस वाला यहाँ क्यों आ गया? तोला सोटे बर डोकरा। अरे बेटा, मुझे पीटो मत, मेरी उम्र का तो लिहाज करो। वाह रे डोकरा, साला यहाँ उम्र में कांड करत हे। ये देख ले सारा डोकरा ला, सारा डोकरा हा खांसी प्राण निकल जाही। अउ देख ले, बम ब्लास्ट करत हे। बेटा, मुझे माफ कर दो, मुझे जाने दो प्लीज। काका गो, कांदा धर। अबे जलीलो, तुम लोग भी पकड़ा गए। अरे काका, मैं नहीं पकड़ाहूँ, ये सारा देख के पकड़ाहूँ मैं हा। अरे बेटा रहमान, ते अइसने काबर करेस रे? अरे काका, कैसे करंव, मोर फट गे रहिसे। अबे तुम तो एक नंबर छत्तीसगढ़ी बोलत हव रे। अरे कैसे करबे काका, सीख गेन। अरे बेटा दरोगा, हमला माफ कर दे, हमला जावन दे। अरे डोकरा, तुम्हर कांदा जाल दूहूं मैं हा। अरे डोकरा, पहिली मोला ये बता, तुमन यहाँ बम ब्लास्ट करे बर काबर आए हव? अबे डोकरा चुप हे, तुमन बतावव। अरे सर, हमन नहीं आहन, हमन ए डोकरा नाम से आहन। अरे बेटा अब्दुल, मोला काबर फंसावत हस? चुप सारा डोकरा। दरोगा साहब, 72 हूर, 72 हूर के साला ह मोला इहाँ ठग के लाए हे। दरोगा साहब, नवा नवा मोर शादी होए हे। 72 हूर के चक्कर में डौकी छोड़ के आ गे हँव। अब पता नहीं मोर डौकी का होही, मोला जावन दे। अरे बेटा अब्दुल, तैं डरा मत, हमन जन्नत में जाबो। अरे काका, अब तो काल लकठा हे, औकात में आ जा। नहीं बेटा, मकसद मकबूल, हम होंगे कामयाब। अरे दरोगा साहब, ए डोकरा साला गोली मार। अरे बेटा रहमान, तैं काबर सरकत हस? अरे साला डोकरा, तोर बुद्धि दिमाग हमन इहाँ फंस गे हन। अरे बेटा रहमान, तैं टेंशन मत ले, इहाँ कुछ नहीं होय हमन ला। 4 दिन रखही त जमानत हे, छूट जाबो। अच्छा डोकरा, तोर जमानत कोन देवाही? अरे बेटा, तैं टेंशन मत ले, इहाँ के आदमी मन ह गद्दार रहिथे। चार पैसा दिही पाकिस्तान वाला मन ह, त हमला छुड़वा दिही। बल्लू, दरोगा साहब, अब एकर मन के काय करना हे? अब एमे मंत्री मन से बात कर रहे हँव। वो जंगल सफारी हे ना, उहाँ के जानवर मन ला अभी मांसाहार नहीं देवत हे। काबर सर, शेर मन ला काबर मांस नहीं देवत हे? अरे सावन चलत हे, तेकर सेती नहीं देवत हे। त सर, ओमन तो भूखा मर जाही। अरे नहीं मरे रे, ऊपर से आर्डर आहे, एमन ला बघवा के पिंजरा में डाले बर। ए देखे साला डोकरा, हमन ला बघवा के पिंजरा में डालही कहाथे। अरे दरोगा साहब, अतना निर्दयी मत बनना, हमन ला माफ कर दे। अब ये आतंकवादी ला माफ नहीं करे जाए, ओला साफ करे जाथे। अरे टेंगना, ये अब्दुल ला बघवा के पिंजरा में डालबे, अउ ये रहमान ला भालू पिंजरा में। अउ सर, ए डोकरा काकर पिंजरा में डालहूँ? ए डोकरा ला मगरमच्छ के पिंजरा में डालबे साला ला। अरे सर, हमन ला माफ कर दे। बेटा आतंकवादी हो, माफी शब्द हमर डिक्शनरी में ये। कैसे टेंगना, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।